म्हारा है पाकिस्तान, किसका था है भाई? भाइयां का बंटवारा है, दो भाई हैं। दो भाई न्यारे हो गए, जो न्यू थोड़ी है भई वो भाई न्यारा हो गया, उसने झाड़ो, उस भाई ने छाती ते लाओ, अपना ना राखो। म्हारा है पाकिस्तान भी म्हारा, वा भी जमीन भी म्हारी है, भाई भी म्हारे। जो समझो ना समझो, हम तो समझां। वो ये पाई आले हैं, 12 के 12 गाम म्हारे हैं और 22 गाम म्हारे हो। सरदारी के बारे में बताओ जो आपने अपने बुजुर्गों से सुनी है। वह है गायक इसी थी कि बहुत मशहूर थी दूर दूर लग। अच्छा। सरदारियाँ बहुत दूर दूर लग मशहूर थी। फिर दिल्ली में गई हैं, दिल्ली में भी उनकी औलाद थी, बड़ी मशहूर थी। पाकिस्तान में बग्गी उठे भी जाके न्यूए मशहूर। ये आवाज सुनिया में आज लग उसकी आवाज नहीं सुनी। फिर आपके जो बुजुर्गों ने यहाँ पे बसासतें शुरू करी, हाँ। तो उस समय यहाँ पे कौन कौन बिरादरियाँ, कौन कौन लोग थे उस टाइम पे? कपिल मुनि का गाम कलाया, जिसकी शोभा न्यारी रह, जोणसी जोणसी जात रह, मैं आज गिणा दूं सारी। सोधी संभाली नहीं, उस टाइम कैसा जमाना था? जो पगड़ी बंधे करे थी, जो 360 का कुछ भी मेल मंडा होए करे था, इस 360 की उसका कल्यात के पगड़ी बंधे करे थी। जैसे कलायत के अंदर उस टाइम का व्यापारी तबका कैसा था? नमस्कार, मैं कुलदीप सिंह चढ़ता हरियाणा न्यूज़ चैनल पर आपका स्वागत करता हूं। आज हम बातचीत करेंगे कलायत के अतीत के बारे में, इतिहास के बारे में, पुराने बुजुर्गों के बारे में। आज हम आपके बीच हैं एक बुजुर्ग जिनकी बहुत अच्छी याददाश्त है, जिन्होंने दो पीढ़ी पहले के बुजुर्गों से भी बातचीत की है। आज उनके माध्यम से हम जानेंगे पुराने जमाने के बारे में, पुराने लोगों के बारे में। आपका स्वागत है। आपका क्या नाम है बाबा? ऋषिपाल है जी। ऋषिपाल। हाँ जी। आज हम हैं कलायत, जिला कैथल, हरियाणा में। तो बाबा, आप सबसे पहले ये बताएं कि जो आपने जो देख्या पुराना जमाना, हाँ। और या जो कलायत नगरी फली फूली, हाँ। ये कैसे बसी, कौन कौन लोग थे, इसके बारे में थोड़ा बताइए। हमने तो बडेरू ऐसा बताते थे, जो मेरा बाबा थे, वह थे। यहाँ से पहले हम राजस्थान तै आए थे। उसमें तो कामा पहाड़ी पे थे। उठे थे और जी चाल के फिर उरे जींद आ गए थे। जींद उसके तीर्थ यात्रा खातर आ रहे थे। उरे उसका लड़का हो गया था, रानी थी गेले आ रही थी, बाबर थोजा था। तो जी उसका जींद बसा ली, उरी रह गए मैं। तो जी जींद बसा के फिर जींद चलते रहे मैं। तो जी रहंदे रहंदे बहुत दिन हो गए, उरा एक लड़की ब्याही गई। अच्छा। बाबा झिंझर की, जिन्हें जींद बसाई थी, उस औलाद की लड़की उरा ब्याही गई। उनकी आपस में मैं मैं तू तू होगी। उस करके उरा तकरार होगी। बस वो लड़ाई में वह समझ ले मारे गए थे, फिर उरे रहने लग गए। चंदेलों को खत्म कर दिया, फिर मंडाड़ बसे। हाँ, फिर मंडाड़ बसे थे उरे। अच्छा। तो जी फिर उरे चंदेला वाओ के फिर उरे मंडाड़ बस गए। मंडाड़ बस के उरे फिर उसके होए बाबा साड था, जो उरे बसा। उसका होए तीन लड़के। एक का तो नाम था बडम बड़ा का मामराज। उसने तो घरौंडा बसाया जाके फिर। घरौंडे के ये गाम है, राईपुरा, घरौंडा, अमृतपुर, बुआनी, कैराली, कैलरम, लियो लौला, ये जितने गाम है उठे को, ये सारे उसके हैं। मुणक भी इसे में थी। तो जी ये तो मंडाड़ा के गाम थे। फिर उठे तो चाल के जी उसके तो ये हुए हैं गाम। फिर रह गया नायब सिंह। नायब सिंह नैली का राजा बनया था। उसने फिर नैली में थे ये गाम गौंज, कसौर, खेड़ी, और जी तेरी ये स्यूण सान, ये राड़ा, जिस तरह ये फिर ये भी मंडाड़ा के गाम थे। वो उरा का राजा होया था। फिर उरा रह गया था बाबा कल्लू। कल्यात में जो पगड़ी बंधे करे थी, जो 360 का कुछ भी मेल मंडा होए करे था, इस 360 की उसका कल्यात के पगड़ी बंधे करे थी। तो जी कल्यात के पगड़ी बंधे थी, एक दफा लौला में एक जग हो रही थी, उस पर तकरार कर दिया था, भाई बड़ा बेटा मामराज था, और भाई पगड़ी घरौंडा आलियां का बंधनी चाहिए। तो उसमें फिर ये ऑब्जेक्शन उठा, राजेंद्र के और सारे थे इकट्ठे हो रहे थे 300 सेठ। न्यू बोला, नहीं भाई, पगड़ी कलियात कै बंधनी चाहिए, क्योंकि पगड़ी तो बाप की थी, बाप उरी रह गया था, जो बाबा साड था। हाँ। भाई, बाप की सेवा छोटा बेटा नै करी है, कल्लू नै करी है, पगड़ी तो उठी रहेगी कलियात। इस वजह तै फिर या जो 300 सेठ की गद्दी थी कलियात की, तो जी या फिर 300 सेठ की पगड़ी बंधे करे थी, जे कलियात कै बंधे करे थी, उरै बंधे करे थी। उरै भी एक घर है। आज हो तो चाहे समझ ले, अपनी गरीबी में ला ले, किसी तरियां ला ले, बाकी जो घर है घणखरया, न्यू नहीं पता भाई पगड़ी का हकदार कौन है। आज पगड़ी का हकदार म्हारा बड़ी गद्दी थी, जो उरै बाबा जीत सिंह के थे, रावां कै बंधे करे थी। अच्छा। हाँ, जो उसके राव थे चंद्रसेन के। चंद्रसेन के बाबा राव थे, रावां कै पगड़ी बंधे करे थी। आज रावां में मन्नै पता है इस बात का, भई जो पगड़ी का हकदार है, जो सा बच्चा है, जोधा है, और जी वो था पगड़ी का हकदार, और जी उसका बच्चा है कि जो उसका बड़ा लड़का, वो है पगड़ी का हकदार। इसमें न्यू घणखरया नै पता कोनी इस बात का। अरे इब तो कोई बांधदा भी कोनी, इब तो रलम पलम हो रहा सौदा सारे का सारा। ना, आपने बिल्कुल था बाबा, जैसे फिर आपके जो बुजुर्गों ने यहाँ पे बसासतें शुरू करी, हाँ। तो उस समय यहाँ पे कौन कौन बिरादरियां, कौन कौन लोग थे उस टाइम पे? उस टाइम बसाए या जो रहे आड़े? उरै रहे हैं लोग तो बहुत थे, कुछ तो म्हारे साथ आए हैं। हाँ। म्हारे गेले पंडित हैं, वह भी पंडित आए हैं। फिर ये जो उनसे उरै के पंडित थे, ये भी बुला लिए थे इनने। अच्छा। उरै रहे हैं। तो जी बिरादरी तो बहुत थी म्हारे साथ में, गेले तो पीछे तो आए हैं। चमार भी म्हारे गेले आए थे। अच्छा। पीछे ते गेले समझ ले जिस तरह थे। और ये सारी बिरादरी उरै रही है। तो मैं बसदी रही, होंदी रही, बिरादरी तो आंदी भी रही, जांदी भी रही थोड़े थोड़े। ऊँ तो 36 बिरादरी थी। एक यो था, मास्टर था म्हारे। अच्छा। उसने एक भजन बनाया था। अच्छा। कहंदे हो मैं मुंह जबानी बता भी दूंगा। हाँ, बताइयो। कपिल मुनि का गाम कलायत, जिसकी शोभा न्यारी रै, जोणसी जोणसी जात रै, मैं आज गिणा द्यूं सारी रै। स्याणी कौम बाणिया बसते, बड़े बड़े व्यापारी रै, बसते हैं विद्वान ब्राह्मण, ज्ञानी और पुजारी रै, ऊंचे ऊंचे भवन बनावे, बाड़ी कौम एक प्यारी रै। राजस्थानी पहरे परेवा, बसते खास रबारी रै। सूर्यवंशी बसैं राजपूत, जो राखें लाज म्हारी रै, अर जोणसी जोणसी जात रै, मैं आज गिणा द्यूं सारी रै। ब्राह्मणां कै इसी दूजी कौम, भाइयो यहाँ पर बाट रै। शील सभा के बसैं बैरागी, कपिल मुनि के घाट रै। जोगी और गुसाइयां के 12 महीने ठाठ रै। और प्रजापत कुम्हारां के घर पूरे या 60 रै। पहला 60 घर थी, आज तो बहुत हो रहे। अच्छा। उस टाइम यो बनाया था, उस टाइम 60 घर थे। प्रजापत कुम्हारां के घर पूरे या 60 रै। और माणस की देवे अकल मारे के, नाई की जात करारी रै। जोणसी जोणसी जात रै, आज गिणा द्यूं सारी रै। चमड़े तै न्यू चप्पल जूता कर दे त्यार चमार रै। सोने के बढ़िया भूषण घड़ दे इसे सुन्यार रै। पहरे चूड़ी बणे सुहागण, गाम बीच मनियार रै। अर किसा कपड़ा सिलवा ल्यो चाहे, हरदम दर्जी त्यार रै। अर नायक राजपूत एड़ी जो मेट लगे सरकारी रै। खास करके मैं सरकारी मेट ते, कोई लैना पे, कोई रजवायां पे मेट लगे सरकारी रै। जोणसी जोणसी जात रै, मैं आज गिणा द्यूं सारी रै। हरिजनां के मोहल्ले में बसते हैं वाल्मीकियां। एक मर्द कौम हीरां की बसती रै प्रेम से ठीकियां। सिर की घाल के ढेह बस गे, गेले बसैं खटीकियां। अर 37 कौम बसैं नगरी में, कर लो आ तस्दीकियां। अच्छा, एक बोल इसे कह रहा, क्या पहला कर भी लेंदे, सारे कर लेंदे यो काम। खलियाणा का नाज उठा के सैंसी लेवे उडारी रै। अर जोणसी जोणसी जात रै, आज गिणा द्यूं सारी। क्यों काम तो इनका ही होए, काम करे। जिमीदार भी कराए करें थे गेला है। हाँ, हाँ। जिमीदारां गेला भी। हाँ, हाँ। जिमीदारां लवा रहंदे, जदे कहंदे जी मैं उरे कणक बाढूंगा, अर मैं दाणे दूणे ल्याई करूंगा, उरे तेरे लवा गेर ले, कर ले। लोगां के ना या ममता थी यार, खाणे जोगे दाणे कर लेंगे। सही। बस या बात थी पहला। खलियाणा का नाज उठा सैंसी लेवे उडारी रै, जोणसी जोणसी जात रै, मैं आज गिणा द्यूं सारी रै। और जी, महाब्राह्मणां का न्यारा मोहल्ला मोक्ष गति कराणे नै। महाब्राह्मण उन्हें कह दिए, उठ कपिल मुनि धोरै। महाब्राह्मणां का न्यारा मोहल्ला मोक्ष गति कराणे नै, हरदम झिम्मर त्यार रहे सै ताजा पाणी ल्याणे नै। अर जाट भाई भी बसे आण के अपणा काम चलाणे नै। उरे पहला जाट नहीं था, फिर बसे हैं। जाट भाई भी बसे आण के अपना काम चलाने नै। और एक बाजार बेचता आया धोबी अपना नाम लिखाने नै, वो रह गया था। फिर उन्नै कहा, "जी, मैं तो नहीं लाया था ना गाम में, तो मैं भी बसूं।" हाँ। बाजार बेचता आया धोबी अपना नाम लिखाने नै। और बाग बगीचे माली लावैं, कर छोटी छोटी क्यारी रै, अर जुणसी जुणसी जात रहे आज गिण्या द्यूं सारी रै। ये माली बाग में रही करें थे, पहला बाग था उरै। तो कर छोटी छोटी क्यारी रै, अर जुणसी जुणसी जात रहे, मैं आज गिण्या द्यूं सारी रै। बड़बुंजे और जलाए बस गए, अर दम कोरा त्यार रै। सादी तो खड़े खावैं, जद कोरा बिछाई करें थे, उस पर बैठे करें थे बराती। अच्छा। हाँ, और वो जलाए ल्याई करें थे। अच्छा। जलाए और बड़बुंजे और जलाए बसते, हरदम कोरा त्यार रै। और हळ जुआ खाती घड़दे, काढे डंक लुहार रै। और जात पात का भेद मिट्या, भाइयां पर सरदार रै। और जात पात, हाँ, पाकिस्तानी खतरी बसते, कर आपस में प्यार रै। बड़ी नरम जात थी खतरी, बड़े प्यार तै रहे करें थे, बाजार बीच में रहे हैं। बड़ा ही प्यार था उनमें, जितना भी था, बड़ी महिमा थी उनकी बोलने की भी, और बड़े प्यार तै बोले करें थे। और पाकिस्तानी खतरी बसते, कर आपस में प्यार रै। और इद्दू नट का एक घर था न्यामी, जड़ै सांग करया थी सरदारी रै। नट भी बस के गया उरै इद्दू नट। और सरदारी मशहूर थी, आज पाकिस्तान में मशहूर है वा। इद्दू नट का घर था न्यामी, जड़ै सांग करे थी सरदारी रै, और जुणसी जुणसी जात रै, मैं आज गिण्या द्यूं सारी रै। फिर वेद शास्त्र का ज्ञाता भाइयो, यहाँ पर व्यास रै। व्यासां का घर भी है। वेद शास्त्र का ज्ञाता भाइयो, यहाँ पर व्यास रै। और बाजार बीच में डकोत बसै, कर पूरा विश्वास रै। वो शनिदेव के मंदिर में रै। कर पूरा विश्वास रै। और कपिल मुनि की कृपा उस पर हरदम 12 मास रै। और सारसूत ब्राह्मण बसते बिल्कुल अड्डे के पास रै। सारसूत ब्राह्मण दूसरे हो हैं, जिस तरह महाब्राह्मण हो है। सारसूत ब्राह्मण बसते बिल्कुल अड्डे के पास रै। और जय भगवान लिए गुरु से ज्ञान, तनै साची बात बिचारी रै। जय भगवान मास्टर का बनाया है यो। अच्छा, जय भगवान मास्टर वही थे क्या जिसने हरियाणवी फिल्में बनाई थी? हाँ, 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 वही। वही थे नहीं, हरियाणवी फिल्में बनाने मास्टर जय भगवान। फिल्में बनाई थी। हाँ, हाँ, हाँ। जय भगवान लिए गुरु से ज्ञान, तनै साची बात बिचारी रै। हाँ। और जुणसी जुणसी जात रै, मैं आज गिण्या द्यूं सारी रै। ये इतनी जात थी भी, ये सारी की सारी उरै कलियात में थी। अच्छा, ना। 37, हाँ, 37 की 37। जय भगवान मास्टर जी का भजन है। हाँ जी, देखो कितना, मतलब, सुंदर भजन जिसमें पूरा परिचय था। सारा का सारा जी, न्यू 37 की 37 गिण्या रखी है। तो एक दो बात और बताओ बाबा, जैसे आपने बताया, जैसे इद्दू नट के बारे में बताया, हाँ, हाँ। तो उनके बारे में, सरदारी के बारे में, उनके बारे में बताओ जो आपने अपने बुजुर्गों से सुनी है। उनके बारे में सुनी है, मैंने कुछ देखा है, सरदारी तो गांधी देखी नहीं मैंने। हाँ। बाकी उसके परिवार की थी, जोन सी मैं देखी है, छोटे छोटे थे हम भी, बल्कि सुन जाए करें थे घरां बैठ के। अच्छा। सांग तो देखे नहीं उनके, हाँ, हाँ। वो पहले देख लिए बडेरुआ ने। हाँ, हाँ, हाँ। और बड़ा अच्छा सांग करे करें थे, अच्छी बात थी उनकी। तो जी, वह है गायक इसी थी कि बहुत मशहूर थी दूर दूर लग। अच्छा। सरदारियां बहुत दूर दूर लग मशहूर थी। फिर दिल्ली में गई हैं, दिल्ली में भी उनकी औलाद थी, बड़ी मशहूर थी। पाकिस्तान में बग्गी उठे भी जाके न्यूए मशहूर थी वह। तो कवि था हमारा एक कवि जय सिंह था, वो उसकी चेली थी। अच्छा। हाँ, उस पे तो मैं सीखे करें थी। और फिर अपना आगे गाए करें थी। मतलब अच्छी गायक थी वो। अच्छी गायक थी, बहुत अच्छी गायक थी। अच्छा। हाँ। उनका कोई नाम बता सको जिनको आपने देखा हो? गाम? ना, उनका नाम जो आपने सरदारी के परिवार की। परिवार की अनवरी देखी थी। अनवरी देखी? हाँ, हाँ। ये सरदारी की बहन थी? सरदारी की बहन थी, वह सद्दी मुंटी। अच्छा। हाँ, सद्दी काणी थी, उसकी थी। अच्छा। सद्दी काणी का बोल इसा था, बूढ़ी हुई देखिए मैंने तो, मैं साफ बूढ़ी हो रही थी। अच्छा। उसकी आंख नीचे करे थी एक। अच्छा, अच्छा। उसने सद्दी काणी कह दी करे थे। अच्छा, अच्छा। तो जी उसकी लड़की थी अनवरी। अच्छा। अनवरी की इतनी आवाज नहीं थी और सोहनी भी कोनी थी अनवरी। अच्छा। और जी सरदार वा मुंती सोहनी भी थी अर जी फिर वा इसा भी, मतलब, गाए करे थी सद्दी, सद्दी कहाणी। हाँ। वा उसकी आवाज सुणी ए, मन्नै आज लग उसकी आवाज नहीं सुनी। मर्दाना रोल भी उसका। बहुत अच्छा। बहुत अच्छी आवाज और सुर। पेटी भी आप बजाए करे थी वा। अच्छा। हाँ, मंजे पे बैठ जे करे थी, लवे बैठ जे करे थे। बस ऐसी आवाज थी, देख ले, माना सांगा में भी जा लिए, सारे फिर लिए। चाहे तो यो तंत पाया थोड़ा सा, धनपत डूमदो रहे। अच्छा। हाँ, मांगे अर लखमी तो मन्नै देखे नहीं। हाँ, हाँ, हाँ। धनपत बूढ़ा होया देख्या, एक रे के देख्या, बस रामगढ़ आया था। अच्छा। बूढ़ा हो रहा था जमी। अच्छा, जो कहते बूढ़ा हो रहा। फिर भी मन्नै ऐसा देख्या कि उस बरगा गायक देख्या नहीं, जो आवाज उसकी थी। और जो, अच्छा, मतलब सरदारी के बारे में के बताया करते बुजुर्ग? सरदारी के बारे में न्यू बताए करें थे, सुच्ची थी सारी बात की। अच्छा। सिर्फ कला की शौकीन थी, अच्छा। गले का और उसका। अच्छा। सांग करे करे थी, सांग में कुछ दे गया, कोई किसी तरिया चढ़ा गया। Our new बोले, न्यू कोई उसका बारे में चाहे कोई कब्बी खान कोई कुछ कहे जाओ, कोई मतलब नहीं था। जिस तरह न्यू नाटा कहते, भाई और गलत नहीं, साहब बिल्कुल सुच्चे। बहुत बढ़िया। शादी करी हुई थी उनकी। अच्छा। हाँ जी, बिल्कुल अपनी भाई नै भाई समझे थी। कल्याथ पे तो इतना वाह था उननै, जो कोई हो जांदा, भाई की तरिया न्यू समझे करें थी, भाई जनो म्हारे भाई हैं, म्हारे वाह है, बड़ी इज्जत करे करे थी, गांव की भी इज्जत करे करे थी। दिल्ली जे किसी नै न्यू बेरा लाग गया नी, भाई कल्याथ का यो, उनकी दिल्ली मकान और थे, उनकी बिल्डिंग की बिल्डिंग पड़ी है। आज भी है उस परिवार की। अच्छा। आज भी न्यू पता लाग जाए, यो कल्याथ आ रहा। अच्छा। इतनी इज्जत करे, उन्नै तो कदे देखा भी नहीं कल्याथ। फिर भी वह इतनी इज्जत करे कि म्हारा पिछला गाम था। वो सिर्फ क्यों नटते या समझ ले, वो करे थे, इद्दू नट जो। तो जी, पहलवान था, बड़ा तकड़ा। अच्छा। हाँ, इद्दू बरगा पहलवान ने को नहीं था कोई भी। अच्छा। हाँ, उसने गाम में कोई इतने पहलवानी करी, गाम में कोई पहलवान नहीं, तो न्यू घेर के जान दिया। अच्छा। हाँ, ऐन बात। सिखाए करे था पहलवान, खाड़ा राखे करे था। अच्छा। घर ते दूध प्यांदा, घर ते घी खिलांदा। अच्छा। जी, जो बच्चा सीखना चाहे, गुआंढ का कोई भी होया। हाँ भाई, सीख। तो जी, पहला तो वो दूध प्यांदा, जे 4 किलो, 4.5 किलो दूध तो पी गया, उसने तो सिखाया करा था। अच्छा। जे 2 किलो तो ऊपर दूध नहीं पिया गया, 2.5 किलो पर, 2 किलो पे भी रह गया, हाँ। न्यू कहता, बेटे, के करेगा? जा अपना घरां। जे 4 किलो दूध पी गया, उन्हें सिखांदा, उसने तो तापी देंदा। अच्छा। न्यू बोले, आई सिखा दूंगा। तो खान पीन जो खा ही नहीं सकता, न्यू कहा, के करेगा? रात पड़ जाएगी, जा अपना घरां, न्यू कहा, अपना खेत का काम कर ले। अच्छा। ये तो उनके यहाँ किलो किलो का न्यू इद्दू नट नै इसा बताए करें थे, हाँ। 3 किल्यां पे सुहागी मार देता, कल्ला न्यू बळद की तरह जुड़ के। अच्छा। उरा, हाँ, उरा को पा रखा था उसमें। घी पी के, रज का, कितना पिया, कितना ना। Our new कहंदा, माणस नै बैठा देता सुहागी पे, बैठ भाई। अर बळद की तरियां 3 किल्यां में सुहागी मार ला, 15 बीघ्यां में सुहागी मार देता। मतलब बळद का भी जोटा लाग गया। और मतलब अच्छा पहलवान था, बहुत। अच्छा पहलवान। इंसान भी अच्छा था इद्दू। इंसान भी अच्छा था। अच्छा, अच्छा। हाँ, यह बात नहीं है भाई उस तरह था। यारां का यार था। अच्छा। जिसके साथ दुश्मनी थी, तो दुश्मनी थी। और जिसके साथ उसकी दोस्ती थी, दोस्ती थी। जाति का नट था, बुद्धि का बड़ा सच्चा था, सुच्चा था सारी बातें। कोई वा नहीं, जिसका लिया उसका दिया। और जिसके गेले वाह, या जो कोई उसके गेले टकरा ले तो वह तो देखो बात दूसरी है। यानी कि जो उसके गेले सही रहता, उसके गेले बिल्कुल सही, सच्चा आदमी था। देखो, बुजुर्गों ने बताई पुरानी यादें कि इद्दू जैसे पहलवान इस नगर में हुए, सरदारी जैसी सांगी हुई। हाँ जी। तो खैर बाबा, जो बदलाव आए ना, जैसे आपां देखा मुल्क आजाद होने के समय जो मारकाट हुई, हाँ, हाँ, ये उसका भी तो असर पड़ा। अच्छा, उसका क्या असर पड़ा? वो क्या? उसका असर ये पड़ा है कि हमारा भाईचारा खराब हो गया आपस में। हाँ, हाँ। जो वो था ना, जो मेल जोल था, वो था, मुसलमान आए करें थे, म्हारे भी आए करें थे, लिहाज था, बड़ा तकड़ा था, आंदे, माँ नै माँ समझते, बहन नै बहन समझते, सारी चीज नै ईसा था उनका, जे बड़ी सी न्यू भी आपत्ति का न्यू पता लाग गया, भाई आज इनके इस चीज की कष्टी है, उसे टाइम हुआ करते, कष्टी नहीं रहने देते, कोई गरीबी होगी, अपने ते न्यू कहते थे, कोई बात नहीं, चिंता ना करे भाई, जो भी होगी हम करांगे। घास लग भी आप गेर देते, अपना आप करके अपना काम बिगाड़ के, जद इनका काम वो कर देते। वो भाईचारा रखे थे, सारी बात थी। और कोई उसका हुआ नहीं था। बड़े गाम थे उरे जितने हैं, ये भी ये सरदार और है, या मुसलमानां की थी जमीन। एन रहते, काम करें थे, जो तेली थे अपना काम करें थे, जलाए थे वह अपना काम करें थे, अपने अपने जो भी थे, सारी बिरादरी अंदर रल मिल के जमान आराम तै रहती। जो यू उठ्या था, ये बस गलत उठ्या था कि यो आपस की दराड़ ना, इसा कर दिया, भाईचारा खत्म कर दिया। आणी आई हमारा देश में, बस इस बात। जो बहुत बड़ी बात, जैसे बंटवारे के नुकसान, आज भी वो दर्द है। का नुकसान में, उसमें बहुत नुकसान उठा है। लोगों को घर बार उजाड़ के जाना पड़ा, लोगों का घर उजड़ना पड़ा। पाकिस्तान, पाकिस्तान मारा। बिल्कुल। इब जे समझो ना समझो, हम तो समझां भाई मारा। हाँ, बहुत ना, वो भी समझते हैं लोग, जुड़ना चाहते हैं गरीब लोग। तो वाह हो। हाँ। ये मारा है पाकिस्तान, किसका था है भाई? भाइयां का बंटवारा है। इब दो भाई हैं, दो भाई न्यारे हो गए, जो न्यू थोड़ी है भी वो भाई न्यारा हो गया, उसने उजाड़ो। उस भाई ने छाती तै लाओ, अपना ना राखो, मारा है। पाकिस्तान भी मारा, वह भी जमीन भी मारी है, भाई भी मारे हैं, मैं हैं तो मारे। पाकिस्तान में कन्ने क्या में तक गए हैं। अच्छा। राजपूत थे, उनने पानी पी लिया मुसलमानां का। अच्छा। पहले लोग इसे थे, हाँ। उन्होंने कहा, इनने तो मुसलमानां का पानी पी लिया। और लड़का बोल्या, मैं थारा में रहंदा ही नहीं साले। जाके मुसलमानां का पानी पी लिया, बोले, साले तो मुसलमान बने। अच्छा। उसने अथोह बसाई जाके। पाकिस्तान में? पाकिस्तान में क्यों रहे? या अथोह इस, अच्छा, या उसकी है, जड़े सरदार बैठे हैं। ठीक, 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 ठीक। वो पाकिस्तान में बग गया। अच्छा, वो भी नहीं रखा गया उरे। बताओ भाई, कैसा जमाना है। वो भी बग गया। अब उसने वो जाटनी ब्याह ली थी। हाँ, वो अलग उन्हें जाट बग गए, ये मारे भाई हैं। हाँ। वो ये पाई आले हैं, 12 के 12 गाम मारे हैं और 22 गाम मारे उठे हैं। हाँ, वो आपने बताया कि ये चीजें। हाँ, अच्छा, एक बात और बताओ, जैसे कलायत के अंदर उस टाइम का व्यापारी तबका कैसा था? व्यापारी तबका बढ़िया था। अच्छा। हाँ जी, व्यापारी तबका जैसे वो खरीदे करें थे ना शुरू में, हाँ। तो घर अनाज घेर लेते। हाँ, मैं तो मैं कह देते जी, खरीद के ले जे करें थे अनाज, पीसे दे देते।